बोरवेल के गड्ढा ले राहुल ल निकाले म मिलिस सफलता। स्वास्थ्य ल देखत हुए ग्रीन कॉरिडोर बना के ले जाए गइस अपोलो बिलासपुर। 10 जून मंझनिया ले बोरवेल के गड्ढा म रहिस कैद। प्रदेश भर के लोगन जल्दी ठीक होए के करत रहिन कामना। चार आईएएस, दू आईपीएस के संग 500 कर्मचारी के रात दिन के मेहनत अउ लोगन के दुआ के बदौलत राहुल पूरा तरह से हे स्वस्थ। बिलासपुर के अपोलो अस्पताल म लेवत हे स्वास्थ्य लाभ। हिंदू एकता मंच के बैनर तले शारदा चौक म सैकड़ों लोगन करिन हनुमान चालीसा के पाठ। हनुमान चालीसा पाठ मस्जिद म लाउड स्पीकर म होए वाला अजान के विरोध म करे गए रहिस आयोजित। भिलाई म 2 दिन पहिली चौहान टाउन के जी ब्लॉक म लिफ्ट म चढ़त बेरा महिला के फंस गए रहिस पैर। महिला के एक पैर के हड्डी बुरा तरह ले टूटिस, जबकि दूसरा पैर म आए हे गंभीर चोट। मामला म पीड़ित महिला के बेटा ह स्मृति नगर पुलिस चौकी म चौहान बिल्डकॉन मैनेजमेंट के खिलाफ कराइस शिकायत दर्ज। राहुल गांधी से ईडी के पूछताछ ऊपर बरसिस सीएम भूपेश बघेल, कहिस देश म पाछू 8 बछर से एक व्यक्ति केंद्र के गलत फैसला ऊपर उठात हे उंगली, एकरे सेती राहुल गांधी ल करे जावत हे परेशान। छत्तीसगढ़ म प्राइवेट स्कूल अब 16 के जगह 20 जून से खोले जाए के आदेश होइस जारी। प्रदेश के सरकारी पहिली कस 16 जून के ही खोले जाही। 16 जून के सरकारी स्कूल मन म मनाए जाही प्रवेश उत्सव। राजधानी रायपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म महिला पुलिसकर्मी के संग छेड़छाड़ करे के मामला आइस आघू। महिला पुलिसकर्मी ह आरक्षक के खिलाफ एफआईआर कराइस दर्ज, जेकर बाद आरोपी आरक्षक भावेश ध्रुव ल करे गइस गिरफ्तार। राजधानी के कचना वीआईपी स्टेट से लगे मैदान म शिवनगर निवासी युवक सागर दीप के पथरा ले कुचले हुए मिलिस लाश। अज्ञात आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। अउ हवा गर्रा तूफान म आम के टपका बिने गए लइका मन के जान आइस संसत म। बैकुंठपुर म आमा बिने गए पांच लइका आइन आकाशीय बिजली के चपेट म। बड़का अनहोनी होवत होवत बांचिस। लइका मन ला बेहोशी के हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। कवर्धा के सिटी कोतवाली थाना क्षेत्र म आत्महत्या के मामला आइस आघू। पुलिस आरक्षक के गर्भवती पत्नी ह घर म फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस मामला के जांच म जुटिस। बताया जावत हे कि बीते रात पति पत्नी के बीच होए रहिस विवाद। बालोद जिला के डौंडी लोहारा ब्लॉक के ग्राम सुरे गांव म कुआं के पानी पिए ले एक 45 वर्षीय महिला के हो गइस मौत। उहें सात लोगन के हालत हे गंभीर, जेमन के चलत हे इलाज। मामला के सूचना के बाद कलेक्टर भी मौका म पहुंच कुआं ल बंद करवा पानी के सैंपल लेहे के दिहिस निर्देश। देश म एक बार फेर बाढ़त दिखत हे कोरोना संक्रमण, जेला देखत प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह प्रदेशवासी मन ल महत्वपूर्ण संदेश देत कहे हे कि कोरोना के प्रति सावधान होके संक्रमण ल नियंत्रित रखे के आ गए हे समय। अपील करत कहिस के हम सब सजगता से पूरा सावधानी बरतत आम स्थल म शारीरिक दूरी अउ मास्क के उपयोग अवश्य करना अउ टेस्टिंग ले नइ करना हे परहेज। प्रदेश स्तरीय छत्तीसगढ़ अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी संघ अपन 11 वर्ष ले लंबित मांग ल लेके 16 जून ले करही अनिश्चितकालीन हड़ताल। संघ अउ कमेटी के मध्य दू बैठक हो जाए के बाद भी कोनो प्रकार के लिखित म जवाब नइ आए के कारण कर्मचारी मन नाराजगी करिन जाहिर। रायगढ़ जिला के खरसिया थाना क्षेत्र म एक नाबालिग लड़का ह मौका मिलत ही पइसा ले भराए बैग ल कर दिहिस पार। मामला के शिकायत के बाद पुलिस ह नाबालिग ल करिस गिरफ्तार। चुराए कुछ पइसा ल ओह खा पी के खर्चा भी करिस, उहें पइसा ले एक मोबाइल भी खरीद लिहिस। फिलहाल नाबालिग आरोपी ल करिस गिरफ्तार। पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह सबो रेंज पुलिस महानिरीक्षक अउ प्रदेश के सबो जिला के पुलिस अधीक्षक के संग प्रदेश के कानून व्यवस्था अउ अपराध ऊपर प्रभावी नियंत्रण के करिस समीक्षा। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से करे गए समीक्षा के दौरान पुलिस महानिदेशक जुनेजा ह सबो जिला म संपत्ति संबंधी अपराध, शारीरिक अपराध, महिला अउ लइकन के विरुद्ध घटित अपराध म नियंत्रण के करिस समीक्षा अउ अपराध म नियंत्रण बर संलिप्त व्यक्ति के विरुद्ध प्रभावी कार्रवाई करे के दिहिस निर्देश। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के पुरानी बस्ती म एक सटोरिया गिरफ्तार। बताया जावत हे कि पुरानी बस्ती निवासी बादल राजपूत ऑनलाइन लिखत रहिस सट्टा। पुलिस आरोपी के तिर ले सट्टा पट्टी सहित नगद 9,860 रुपया करे हे बरामद। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।